बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अभी हमारे साथ चौधरी अख्तर साहब बैठे। ये मीरपुर से इनका तल्लक है। ओवरसीज जो कश्मीरी पाकिस्तानी डायस्पोरा है उसके अंदर इंतहाई फाल रोल अदा कर रहे हैं, और स्पेशली जो हमारे मुखय्यर हजरात हैं वहाँ पे वो इनके साथ इनके डोनर हैं। ये खुद अपने वसाइल भी लगाते हैं, दूसरे लोगों के जो वसाइल हैं वो भी इनके साथ खड़े होते हैं। और आज़ाद कश्मीर के अंदर जहाँ पे भी कहीं किसी किस्म का कोई मसला हो, इनकी ऑर्गेनाइजेशन वहाँ पे पहुँचती है। जिस तरह गुज़श्ता आपने देखा कि मीरपुर के अंदर इंतहाई तबाहकुन ज़लज़ला हुआ और उसमें हमारे लोग एक बड़ी तादाद में लोग उससे मुतासर हुए। उसकी रिकन्स्ट्रक्शन में, रिहेबिलिटेशन में चौधरी अख्तर साहब का एक बड़ा कलीदी रोल था। इसके बाद पिछले दिनों आपने देखा कि जब क्लाउड ब्रस्ट हुआ हमारे नीलम के एरिया के अंदर, तो उन घरों में भी वो 50-60 घर जो थे वो भी चौधरी अख्तर साहब ने लोगों को बनवा के दिए। तो जहाँ पे भी कोई डिज़ास्टर होता है, कोई क्लाइमेट के हवाले से कोई भी ऐसी कुदरती आफात आती है, उसके अंदर तो चौधरी अख्तर साहब लोगों के पेश उनके साथ खड़े होते हैं। और ये ऐसे पहुँचते हैं कि मैं ये समझता हूँ कि शायद उसमें हमारी इंतज़ामी मशीनरी से पहले भी इनके लोग पहुँच जाते हैं और ये पहुँचते हैं। और ये बगैर किसी इस गर्ज के कि इनको कोई नमूद नुमाइश या अपनी शोहरत की इनको कोई ज़रूरत नहीं है। लेकिन मैं ये समझता हूँ कि हमारा ये यकीन है कि माशरे के अंदर ऐसे लोग जब मौजूद होते हैं तो माशरे के अंदर अच्छाई का पहलू भी और आपके लिए एक उम्मीद की किरण भी होती है। मैंने कुछ 3-4 दिन पहले हमारे वज़राए कराम के हमारा मुजफ्फराबाद जो हमारा कैपिटल सिटी है उसमें जो हमारा अस्पताल है अब्बास इंस्टीट्यूट, उसका हमने विज़िट किया। मुझे ये कहने में कोई आर नहीं है कि वहाँ पे जो मरीज़ हैं, जो हमारी अवाम है, वो सिसक रही है, वो कुरला रही है, वो बयान, और उसके अंदर उनके कुरलाने में और उनके बैन करने में वो हक बजानिब है कि 75 सालों में अब्बास इंस्टीट्यूट जो मुजफ्फराबाद शहर के अंदर सिविल अस्पतालों में मैं ये समझता हूँ कि सबसे बड़ा अस्पताल है। उसके अंदर सिटी स्कैन की मशीन नहीं है, उसके अंदर MRI की मशीन नहीं है, उसके अंदर जो लेटेस्ट एक्सरे मशीन होती है वो नहीं है। और फिर उसके बाद एक और पहलू जो सामने आया कि अगर कोई और टेस्ट ऐसा है जो अस्पताल कर सकता है या किसी लैब के साथ वो करवाता है तो उसके मरीज से पैसे लिए जाते हैं। उसको ये कहा जाता है कि ये गवर्नमेंट की फी है। और इसके ऊपर जो सतम बाला सतम है, मैं ये समझता हूँ कि अस्पताल के अंदर जब हमें 1 by 1 मरीजों से बात करने का मौका मिला, उसमें हर उम्र और हर तबके के लोग थे, खवातीन थी, बच्चे थे और बूढ़े लोग भी ऐसे थे कि एक बुजुर्ग जो थे वहाँ पे उनकी बेगम साहिबा एडमिट थी। उन्होंने ये कहा कि मेरी उम्र 108 साल। वो किसी सरकारी इदारे में मुलाजिम थे, उससे रिटायर्ड थे। आप यकीन जानिए कि वहाँ पे एक खातून ने जब ये कहा, तो इंसान को अल्लाह ताला ने जज्बात के साथ, इमोशंस के साथ पैदा किया है। इंसान में और दूसरी मखलूक़ात में यही फ़र्क है कि इंसान दूसरों के लिए सोचता है, दूसरों की भलाई और उनकी ज़िंदगी के लिए सोचता है। तो खातून ने कहा जी मुझे कैनोला लगाया, और उसके बदले में इन्होंने कहा कि बाजार में किसी को भेजे कैनोला हमें ला के दें इसके बदले का। और अगले दिन हमारे फाइनेंस मिनिस्टर और हमारी पाकिस्तान तहरीक इंसाफ की जो यूथ के हमारे लोग थे, दोबारा चूंकि मैंने ये कहा था कि अगर हमारे पास इनके वसाइल नहीं है तो हम 2-3 करोड़ की मेडिसिन इनको दिलवाते हैं, चूंकि उस अवाम का जो वो तकलीफ और जो दर्द और पैन मेरे जैसा आदमी बर्दाश्त नहीं कर सकता। मैं ये समझता हूँ कि आप लोगों में से भी जो देखेगा वो बर्दाश्त नहीं कर सकेगा। लेकिन हमारे फाइनेंस मिनिस्टर गए, हमारी पाकिस्तान तहरीक इंसाफ की यूथ की क़यादत गई, तो उन्होंने ये देखा कि 1,70,00,000 की मेडिसिन उनके पास सरप्लस पड़ी हुई है। तो मैं ये समझता हूँ कि ये जो पेशाए मसीहा था, ये जो डॉक्टर गाउन पहनते हैं वाइट और उसके बाद लोगों को ये फरिश्ते लगते हैं, मैं ये समझता हूँ कि शायद हम अपने इन पेशों से, अपनी जिम्मेदारियों से बहुत दूर हट चुके हैं। आज़ाद कश्मीर के अंदर गवर्नमेंट सेक्टर के अंदर, पब्लिक सेक्टर के अंदर जितने भी हमारे सिविल अस्पताल जहाँ पे हमारी अफवाज के लोग हैं, यकीन उनका माहौल बेहतर है, वहाँ सफाई सुथराई बेहतर है, डिसिप्लिन बेहतर है, मिस अप्रोप्रिएशन नहीं होती। लेकिन सिविल अस्पतालों में इंतहाई नागुफ्तगू सूरत हाल है। लेकिन मैं लोगों को ये यकीन दिलाना चाहता हूँ कि हम इसको इस हालत में नहीं छोड़ेंगे। इन डॉक्टरों के, जो डॉक्टर अपना पेशा छोड़ के
تو میں یہ سمجھتا ہوں کہ ان کے لیے میں وہ لفظ استعمال نہیں کرنا چاہتا جس کے وہ حقدار ہو چکے ہیں، جس کے ان کو تمغے ملنا چاہیے۔ ہماری ہدایات کے اوپر جو ہمارے وزیر صحت ہیں ڈاکٹر انصر عبدالی صاحب نے جو اس کے ذمہ داران تھے ان کے خلاف ایکشن لے لیا، ان کے خلاف کارروائی ہوگی۔ اختر صاحب کے حوالے سے جو بات کر رہا تھا کہ آج یہ اس کے بعد ہمارے جو ہیلتھ منسٹر ہیں انصر عبدالی صاحب ان کو بھی ملیں گے۔ ہم نے یہ پروگرام بنایا ہے کہ کشمیری اوورسیز پاکستانی ڈائسپورا جو ہے، اب برطانیہ کے اندر ہے یا دوسرے ممالک کے اندر، ہم ان کے ساتھ مل کے جو ہمارے وسائل ہیں لیکن اس سے ہٹ کے ہم چیریٹی پروگرام شروع کریں گے انشاءاللہ۔ آزاد کشمیر کے جو سرکاری اسپتال میں ان کو لیٹسٹ جو ویل اکوپڈ جو ایمبولینسز ہوتی ہیں وہ بھی ملیں گی، اور جو دوسری ٹیسٹ کی مشینیں اس میں ہمارے لوگ، آپ کو پتہ ہے کہ برطانیہ کے اندر اور یورپین یونین کے جو دوسرے شنجن کنٹریز کے اندر جو ممالک آتے ہیں وہاں پہ چیریٹی میں یہ لوگ نمبر 1 ہیں۔ ہمارے یہاں پہ بھی میں یہ سمجھتا ہوں کہ اگر آپ یہ دیکھیں کہ یہ جو قربانی کے دنوں میں ہم جتنے جانوروں کی قربانی کرتے ہیں، ہم اس سال سے امپلیمنٹیشن کریں گے کہ 40 سے 45% جو کھالے ہیں وہ اسپتالوں کو جائیں، اس کا پیسہ باقی جو دوسرے مدرسے ہیں ان کو ملے۔ مدرسوں کے حوالے سے ہمارے پاس علماء اکرام اور مشائخ عظام کی 7 جماعتیں ہیں ہمارے ساتھ، اور اہل سنت والجماعت کی جو سب سے بڑی جماعت ہے، جو ہمارے علماء مشائخ کے صدر بھی ہیں جناب علامہ امتیاز صدیقی صاحب، ہم آزاد کشمیر کے مدرسوں میں جہاں پہ پراپر فارغ التحصیل شیخ الحدیث اور جو شیخ القرآن لوگ موجود ہیں سرٹیفائڈ، ان کو ہم فنڈنگ بھی کریں گے، تو ان کو قرآن پاک کی تعلیم، حدیث کی تعلیم، مذہبی تعلیم کے ساتھ ساتھ دنیا کے اندر جو ٹیکنالوجی ہے، اسپیس پہ کام ہو رہا ہے، میڈیکل پہ ریسرچ ہو رہی ہے، دنیا میں کئی اور شعبوں کے اوپر کام ہو رہا ہے، تو ہم انشاءاللہ ان بچوں اور بچیوں کو بھی اس قابل بنائیں گے کہ وہ دنیا کے کسی شعبے میں بھی کام کر سکیں۔ وہ مسجد سے فارغ ہونے کے بعد صرف ہم ان سے یہ ایکسپیکٹ کرتے ہیں کہ آگے ان کو امامت مل جائے، خطابت مل جائے، اس سے دنیا نہیں چلتی۔ دنیا کے چیلنجز سے نبردآزما ہونا پڑتا ہے، لیکن میڈیکل کے حوالے سے آپ سے میں اس لیے شیئر کر رہا ہوں کہ یہ 75 سالوں سے یہ جو کچھ ہمارے کر رہے ہیں، یہ آپ کا بھی فرض ہے، میرا بھی فرض ہے، آپ کا بھی حق ہے اور میرا بھی حق ہے کہ ان لوگوں کے گریبانوں میں ہم پوچھیں کہ بھائی صاحب آپ نے 75 سالوں میں مظفر آباد کے اسپتال کو آپ ایک ایکس رے مشین نہیں دے سکے، MRI مشین نہیں دے سکے، CT اسکین نہیں دے سکے، یہ پیسہ کہاں جاتا ہے، کس جگہ پہ استعمال ہوتا ہے؟ قدرت کے قہر میں تو یہ آئیں گے چونکہ میں نے بہت سارے شعبے ایسے دیکھے ہیں کہ ان کے اندر کام کرنے والوں کی جو اشر ہوتا ہے وہ دنیا میں بھی دنیا دیکھتی ہے، اور آخرت بھی ہم ان کا کوئی تابناک نہیں دیکھ رہے۔ تو یہ جسٹ آپ کے ساتھ شیئر کرنا تھا کہ ہم نے وزٹ کیا تھا، یہ وزٹ جاری رہیں گے۔ آزاد کشمیر بدلے گا۔ 28 ڈاکٹر جو آزاد کشمیر کے اندر کام کر رہے ہیں ان کے خلاف گرینڈ آپریشن شروع ہو چکا ہے۔ میں اپنی عوام سے یہ کہنا چاہوں گا کہ کسی جگہ پہ 28 ڈاکٹر نظر آتا ہے، آپ ہمیں بتائیں، محکمے کے جو لوگ ہیں ان کے خلاف سخت کارروائی ہوگی، سسپینڈ نہیں ہوں گے، ڈسمس ہوں گے سروس سے۔ آزاد کشمیر کے اندر یہ جو آئین اور قانون سے ماورا جو چیزیں بیٹھ کے لوگوں کی زندگی سے کھیل رہے ہیں، انشاءاللہ ہماری فوڈ اتھارٹی ایکٹیو ہونے والی ہے۔ یہ جو گند بیچا جا رہا ہے، بیماریاں بیچی جا رہی ہیں، آپ دیکھیں گے کہ ان کے ساتھ بھی ہم کیا کرتے ہیں۔ بہت شکریہ۔